A1 म्यूजिक प्रेजेंट मिक्स बाय रंजन बिहारी। लजना ससुरवा से बा, लजना भसुरवा से बा, लजना भसुरवा से बा, लजना ससुरवा से बा, लजना भसुरवा से बा। घूंघटल हन सिरवा से हटाए, अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। संघवा हनियरवा के सुताए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो रवे के आरी हो लइको कहे पापा हो, लइको कहे पापा हो। पिया जी के चाचा कहेला, पिया जी के चाचा कहेला। पियावा से प्यार ज्यादा देले बाइयारा यार देले बाइयारा हो। अखिया के सोझा रहेला, अरे उनके के हमले हनी सटाए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। संघवा हनियरवा के सुताए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले हनियरवा के सुताए। ओ बनाय अकेले घर में सह हम दुखवा हो, सहब हम दुखवा हो। और अर्जुन के ले हनी बोलाए, पास में बुला के सब हली या बताइनी। अरे हली या बताइनी हो, चौहन कुछ कहरो ना बुझाए। अरे उनके के हमले हनी पटाए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। अरे पियावा पियावा रोटती रोहनी पियो नहले संघवा हनियरवा के सुताए। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।